राजकुमारी राजकुमारी जी आइबू है ना। आओ बैठो। बाबू राजा कहाँ गइल? बाबू तो पढ़े गइल। पढ़े गइल? हाँ तहार बाबू का पढ़ाई करते रहे सब हमरा मालूम बा, ऐसे कि हम ओकर बाप होई। रौरा हमारा बेटा पर 24 घंटा रौरा जोरले रहीले। हमरा तो बुझेबे ना करेला कि रौर बेटा हो कि ना हो। ओंगा रौरा यौन सन हमारा बेटा के बारे में खाली बोलते रहीले। काहे ना हमार बेटा हो, ओकरा के छूटा छोड़ दी तबे हमार बेटा का हई। जितना तारा ओकरा ऊपर माया बानू उतने हमार ओकरा ऊपर माया बा, समझलू? बोली हई धन दौलत केकरा खातिर बा? ओकरे खातिर नु बा कि दूसरा केहू खातिर बा कि रौरा ओकरा पर खिसियात रहीले? तो ठीक बा, जौन बुझा तौन करो। चल तनी हम एक आदमी साला अभी तक ले कोनो लड़की ना आइल। अरे एगो तो चलल भी जा, चल तने ओकरे के छेड़े। अभी पढ़ाई कर कर आ रही नहीं, अभी छुट्टी हुई है ना। और तो बताओ कैसी हो? थोड़ी देर बाद फोन कराते हैं, ठीक है? 5 बजे का हो जान, आज अकेले तोर और सखिया सहेली कहाँ हाँ बैठा? छोड़े का बात नहीं। तू प्यार करेलू चाहे ना करेलू, हम तहरा से प्यार करेनी। वही दिन से जौना दिन से हम देखनी स्कूल में, समझ लू? आवाजान छोड़ के तहरा के चूड़ी पहनावत नहीं। कौन चूड़ी चाहे बोला? छोड़ा हमारा हाथ। बोला ना कौन चूड़ी चाहे? अरे जान तोरा का तो ऐसे ना कह देना। तू ना मनवा? हाँ? ना मान। दिमाग खराब आ का? दिमाग खराब नहीं छोड़ा कर। हमारा ऐसे ना करे के। अरे यार कैसे ना कर देला? गलत बा। दिमाग खराब है। हाँ? लड़की छोड़ अब तोरा का अब खाली यार ये कौन है रे? हमनी के बीच में पड़े वाला। अब ये तोरा पता चल जाई कि हम कौन हैं। अब ये तोरा मालूम चल जाई। थैंक यू सो मच। रवा ना रहती तो आज हमारी इज्जत बर्बाद कर देते। रोज इधर से हम पढ़े के जाता नहीं तो हमारा हमेशा छे रहता। तो हमार कर्तव्य रहला। तार घर कहाँ है? यही बगल में ही हमारा घर बा, इधर से पढ़े जाता है। चलो हम तारा घर छोड़ देते नहीं। थैंक यू। ये माई वो लड़की से फिर हमरा के कब भेंट कराए। वो लड़की हमरा दिल में बस कर दिया। सहारा के जब से देखले बानी हमरा पहले ही नजर में प्यार हो गइल बा। तू कहाँ अमीर आदमी और हम कहाँ गरीब घर की लड़की। हम दोनों ने मेल ना खाई। प्यार गरीब अमीर देख के ना कइल जाला। प्यार करे के दिल होला, धन दौलत से ना होला प्यार। हम तोरा फिर से प्यार कर मगर हमरा बाद में धोखा तो ना देगा। हम गरीब घर के लड़की बानी, तू कहाँ रहीस घर के बारा। चलो मंदिर में कसम खा कि तू हमरा कभी धोखा ना देगा। अगर जो हमारा प्यार पर भरोसा नहीं के तो अपना प्यार खातिर हम कुछ भी कर सकता नहीं। चलो ये माई के साक्षी मान के हम कहतनी कि हम तारा के कब नहीं भुला सकत ना तहार संग छोड़ सकतनी। माई के कसम खा के कहतनी। अब तारा हमरा पर विश्वास हो गई? हाँ हमरा विश्वास हो गया। चलो
अरे तू उहे सरवा हो जौना लड़की से हम प्यार करता नहीं उ लड़की के हमरा के भगा देलस मार के आ ओकरा से ही प्यार करता आ जेकरा घरे ऐसन झगड़ा लगाएम या तो ई रही घरे ना तो एकर बाप महतारी निकली ऐसन घर से चल तनी। हमार बाबूजी माई बहुत खुश हुई, लेकिन है तारा खातिर एगो तोहफा लेके आइल बनी, ये अपना गला में डाल ला, ये हमार पहल का निशानी बा। चाचा ए चाचा। अच्छा विकास का बाबू आओ बैठो बैठ का बात बड़ी का बात कहत रह तहार लइका बा अच्छा। बड़े भेजल रह ओकरा के हां वो ऐसन काम कइले बा कि घरे मुंह देखावे लायक नहीं खे उ आवत शादी क के घरे। ए सुनबो अमल काइन हेले आओ का बात बा भाई का कहता बाबू का हो विकास बैठो जान गेलू चाची हाँ। तहार लइका इतना घटिया काम कइले बानू हाँ। एगो लड़की के बहुत गरीब घर के लड़की के शादी क के लेके आओ त संगे अपना बैठ अब बैठ। कैसे बानी तू नहीं कुमाना देखाओ बे आई लगा तो दे आवते बा देखा देखा कटवा दी हमनी के उहे ह हां जी उहे आवाज ओकरा के तो देखला अपन लइका करते देखा वो विश्वास ना करला हमरा पर। ए रुक कहां से बियाह क गेली ले रे पढ़ौनी लिखौनी के जौने मन करी तौने तू कर देबो हई कुकुर कहाँ से आ गइल बारे माई? बुझाता कि जहर तहनी के ना। इहे घोरले बा दिमाग में। ए लइका में कोनो दोष नहीं के ई उचित बात कहले बा त जहर घोर देहल हमनी का से जानो से ज्यादा प्यार करनी, ऐसे शादी कर लेनी। ना ना कोपो ना मार ना हो कहां मार तू हमनी से बहुत नाजायज काम कइले बड़ तू कितना प्रेम से हमनी के तहरा के पूछले पल्ले बानी सन इहे दिन देखे खातिर हां भाई अब तो हमरा से गलती हो गइल बा, अब का करते? हमनियो के तो कुछ अरमान बाटे आ अरमान रहल हा तहरा से वहीं से बियाह क गेली बता रहे घर में घुस दी तनी सन भाग जल्दी घर में से वही लाइन बढ़ले बा तब जौने मन में आवत तौने ही करत रौरा ठीक कहत रहनी हम गलती ना मानत रहनी एगो फूटी कौड़ी एकरा के नहीं खे देवे के ले जाओ जहां मन करे तहां ले जाके राखो हम जाने कि हमरा ये औलादे नहीं के तब छोड़ दी चलो घर में चलो भागो सब जल्दी घर से सब ठीक बा चाचा प्रणाम भूल चल ठीक बाबू ई कह जे बता तो ले आइयो नहीं मत दोबारा घर में नमस्कार भैया, हम संतु भोजपुरिया चैनल के माध्यम से रोलों के सेवा में ये वीडियो भेज तनी एकरा के देखी लो, अच्छा लगे कमेंट में लिखी लो। हमारी का नाम है जुड़ाओ अपन परिचय बताओ। प्रोग्राम हो रही है, आप लोग देखना और लाइक और कमेंट करना प्लीज। ये हैं हमारे पिताश्री, कुछ आप भी बोले। इस संतु भोजपुरिया चैनल के माध्यम से ही कॉमेडी बनल और सब देखी आ में कौन कमी बा एक कमेंट में जरूर लिखे लो, तनी विशेष ध्यान दे लो चैनल पर सब्सक्राइब कर लो, लाइक दे लो, एकरा तनी शेयर कर लो दबा के ताकि भैया तनी मन खुश हो जाए।